देखो सुतला में कितना सुंदर लगती है, लेकिन जब जागल रहेले तो ऐसा ऐसा बात बोली मन कर लोग गोलियां मार दी। इसको मेरे पर गोली मार देगा मेरे पर। बड़ा चंडाल है, बड़ा निकालेंगे बड़ा पीछे से तरवाल, बड़ा मुर्गा को जैसे काटता है ना उसे बड़ा तरह खचाक करके बड़ा गर्दन उड़ा देगा। गोली मारेगा मेरे को, मारेगा मेरे को। गोली मारने के लिए ना 50 तो गुंडा होना चाहिए। ए हो खाना बना देलू? ठीक बा, जाइए हम बना देता नहीं, अभी नहीं के बनत। जीरो सिविक सेंस, जीरो। ये ना कि जाके बना के खा ली तो हम वीडियो बनावत नहीं तो आके वीडियो खराब कर देलन। जीरो सिविक सेंस, जीरो। ए हो 5000 रुपया बा का? हाँ बा, काहेला? दो ना, जरूरी काम बा। ठीक बा, देता नहीं, चली। हैली पैसा आ समय से लौटा देम हमर। ठीक बा। रउआ जब भी जरूरत पड़ेला तो हम ये काम आवेनी, लेकिन रउआ नजर में हमर तनियो से भइलू नहीं। हमर पैसावा कब देम? दे देम। जल्दी दे देम। बैठ के मोबाइल देखो तनी। हमर पैसावा कब देम? दे देम। दे देम न। ए जी, हमर पैसावा कब देम? दे देम। बहुत लोग पैसा लेवे के बेरी ले लेवेला आ देवे के बेरी भूला जाला। रउआ ऐसे ना नु करेम। कितना बजता है? तेरा 1 बजे रात के पैसा ध्यान होता है, सुता। हमरा नींद नहीं आवत, हम जब से पैसा दे लेबानी तब से। पैसा हेलो, अपन पैसा दा। हाँ तो एहसान करत तनी का, हमर देवले पैसा नु देता नहीं। जब वाइफ पैसा मांगे। ए जी, पैसा बा 5000। हाँ एगो काम बा। हेलो, थैंक यू। सुना ना, हमार पैसा कहिया लौटेबू? जब पैसे लेवे के रहे तब बियाह काहेला कइलो? मेहरारू के खर्चा नहीं खे उठत इनकरा से। इहे मरद बारन, पैसा मांगे चल देना। ए जी, बगल वाली भाभी से कटोरी चीनी मांग के ले ले आई तो खत्म हो गइल बा। अच्छा, जल्दी लियान। अभी लेके आवत नहीं। 1 घंटा हो गइल, अभी ले ना आइलन। कहाँ रह गइलन? अभी ले ना आइलन, 2 घंटा हो गइल। अब हम ये जाके देखता नहीं करत का बारन। भाभी जी रउआ सुंदरता के का बखान करी, रउआ इस दुनिया में सबसे ज्यादा सुंदर बनी। का है रावरो मेहरारू तो सुंदर है बारी। सुंदर बारी, लेकिन घर के मुर्गी दाल बराबर। रउआ ऐसा बात थोड़े बा। अरे देखी ना, बातचीत में भुला गई नहीं है। 1 कटोरी चीनी मांगली है, दे दी। अच्छा ठीक बा, लिया। 2 घंटा से चाय पियल जाता ही हुआ। अरे देखो ना, हम के बातचीत में समय को पते ना चला। ठीक बा, अभी दे दी चीनी। है रुकिए, अभी लिया देता नहीं चीनी। बैठी। घोड़ के मुर्गी हमनी के YouTube पर भाभी जी नाम के एगो वीडियो आइल बा, तो जाके देखी। हैप्पी बर्थडे टू यू। कनिया है ला गिफ्ट ला। मम्मी जी एमे का बा? खोल के देखो, सरप्राइज बा। आईफोन। अंदर देखो कौन मॉडल बा। कनिया कैसा लगल हमर सरप्राइज? हिल गइलू नु। तारा से हम पहला ही कहले रहनी कि तहार सरप्राइज उनका पसंद ना आई। है ला हमार सरप्राइज। आज तक इतना खूबसूरत बेलना ना देखले हो। देखो कढ़ाई कइल बा कितना सुंदर। ना, जे जौन गिफ्ट देले बानू उ अपन यूज करी। मम्मी जी रउआ यूज करन। लेकिन हमरा तो रोटी बनावे ना आवेला, तो हम कैसे यूज करें? घबराई मत, हमरा बहुत अच्छा से यूज करे आवेला। हम रउआ पर यूज कर देम।
आइल बा लोग सरप्राइज देवे। अली राउर ई महीना के पॉकेट खर्चा 1500 रुपया। वाह, मतलब 50,000 रुपया हम कमाई आ हमरा के 1500 रुपया तू पॉकेट खर्चा देता रू। हाँ तो ठीक बा, रउए अपन पूरा 50,000 रखी। हाँ हम पूरा पैसा रखेम, लेकिन घर के खर्चावा तो देम नु। हाँ खर्चा दे देम। ठीक बा, तो हिसाब जोड़ी। घर के लागेला किराया 10,000। ठीक बा, 50,000 रुपया में से 10,000 गईल तो 40 बचल। अब 20,000 रुपया लागेला खाए पिए के राशन के। ठीक बा, 40 में से 20,000 गईल तो 20,000 रुपया बचल। अब 5,000 बउआ के स्कूल के। ठीक बा, 5,000 पढ़ाई के। अब 5,000 मम्मी जी के दवाई के। ठीक बा, 5,000 दवाई के तो 10,000 बचल। अब 5,000 हमर क्रीम पाउडर के सब लागेला। ठीक बा, तू रखला अपन क्रीम पाउडर ला। 5,000 बचल नू। 3500 लागेला जीवन बीमा में। इतना खर्चा दे दी आ जौन बची तो रख ली। रुआ कभी हमरा काम में हाथ ना बटावेनी। तो हमें का बा बताओ, का काम करे के बा कदम। पहले झाड़ू लगा दी, पहले हम दोसर काम निपटा लेतनी। ठीक बा, जा निपटा लो। एहो झाड़ू अच्छे से लगा देनी। लगा लेनी। तो सुनी ना, है बर्तन धोइल बा, तनी धो दी, पहले हम दोसर काम निपटा लेतनी। ठीक बा। एहो हम बर्तन माज देनी। ठीक बा, तो है कपड़ा धो दी, पहले हम दोसर काम निपटा लेतनी। ठीक बा। एहो कपड़ा सारा धो देनी। कपड़ा धो देनी। हाँ ठीक बा, तो जाके खाना बनानी, पहले हम दोसर काम निपटा लेतनी। ठीक। एक सेकंड, इस सुबेरे से तो सारा काम हमरे से करवावती है, ये कौन दूसरा काम निपटावती है? जब रूसेनी हम तो मनावे लेना, तो हमर नखरा उठावे लेना। का हो, सुबेरे से तू हमरा से सारा काम करवा ले लू आ कहा तारू कि दोसर काम निपटा लेता नहीं, दोसर काम निपटा लेता नहीं। आज बार रील बनाओ तारू। ए जी, आज हमरा 10 गो रील बनावे के रहलक ह, त इहो एगो कामे नु बा, एकरे के निपटा देनी ह। है 4 गो साड़ी में से पसंद कर कि तहरा कौन चाही। है 5,000 के बा, 4,000 के बा, 3,000 के बा, 1,000 के बा। एगो काम करो तनी, 5,000 वाला सरिया ले ले तनी। मम्मी जी, हई हमरा पसंद बा। ई ना, ई बबुनी ला ले ले बानी, तनी जाई तो ओकर सास ननद कही कि महंगा साड़ी देले बारन सन। अब हे समय से पसंद कर। 4,000 वाला ले ले तनी सरिया। हई पसंद बा, हई दे दी। ई नानू कनिया, ई तो हम अपना बहिन के बेटा के बियाह में जाएम तो पहनेम, तो तनी कहियो संगी महंगा साड़ी पहनले बिया, हे में से पसंद कर। अब तो महंगा में 3,000 वाला साड़ी बचल बा, इहे ले ले तनी। तब हई दे दी, हई पसंद बा। ए कनिया, ई बहिन के पतोह ला मुंह देखौनी देवे ला किनले बानी। अब दोसर पसंद कर। तो का पसंद करी? हई 1,000 वाला बचल बा, जब इहे देवे के रहलक त पसंद काहेला करवैनी? पसंद करा लेनी है ना, तो कहतू कि बुढ़िया 4 गो साड़ी किन लखी, हमरा से पसंदो ना करे लखी।